राम राम जी सारयां नै। ये सवेरे के बज रहे हैं 7 और गेट खोल के देख्या तो आज धुंध आ रही है और जाडा भी है। मतलब गाम में धुंध होया करदी, वा ए है। गाम में तै आए उस तै आगले दिन सवेरे धुंध थी कोनी। हम सोचे आड़े बढ़िया है गाम तै तो धुंध धांध तो कोनी, लेकिन 2 दिन हो गए, ये बढ़िया आली धुंध घेरै है, जाडा भी अर धुंध भी। पर घाम जद्दे काढ दे है, ज़्यादा देर कोनी लगावै, 9-10 बजे तक घाम लिकड़्या हो है। तो भीतर आके करया मन्नै पाणी ताता पीण खातर, और आज बणाऊंगी मटर मशरूम की सब्जी। बुढ़ानिया साहब टिफिन लेके जांगे, बालकां की है छुट्टी, तो पाणी गर्म करके मन्नै पाणी पिया और उसके बाद अपना टमाटर प्याज काट लिए थे, मिक्सी में कर लिया था प्याज ग्राइंड और पाछै मन्नै छूक दिया था साग। मसाला भूंद्या पाछै मटर गेर दिए थे और मटर भूंद गए थे तो मलाई काढी ओड़ी थी वा गेर दी थी और पाछै अपना पाणी गेर के ऊपर तै गेर दी थी मशरूम खुम्बी और पाछै लगा दिया मन्नै कुकर का ढक्कन, क्योंकि मटर हैं काचे और बिना ढक्कन का बणाऊंगी तो कई बार लाग जाएगी। या तो दो तीन सीटी मरा ली हूँ, तो सीटी मरा ली थी मन्नै। उसके बाद मैं नहा ली थी और नहा के कर दी थी मन्नै जोत, और भीतर भी जोत कर दी थी और बाहर तुलसी में भी जोत कर दी थी। एक ऐतवार नै जोत कोन करया करां तुलसी में, बाकी डेली जोत करां हां। तो बाहर तुलसी में जोत कर दी थी और भीतर मंदिर में कर दी थी। भीतर आई तो अपनी बच्चा पार्टी गई थी उठ, बुढ़ानिया साहब इन तै पहले उठ लिए थे, पाणी पी लिया था उननै और उठदी इनकी बकवासबाजी शुरू हो गई थी। और ये बुढ़ानिया साहब नहा के ना जांगे ड्यूटी और मैं बणाऊंगी रोटी। तो चून ओसण खातर कर लिया था मन्नै गर्म पाणी और अपना चून ओसण पाछै लाग गई थी रोटी बणाण। ये अपनी सब्जी बण गई, हो गई थी त्यार। इसमें कश्मीरी मेथी गेरी कोन थी, वा बाद में गेरी है कस्तूरी मेथी। तो सब्जी रोटी बणाण लाग रही थी मैं और साथ साथ धर दी थी चा। बुढ़ानिया साहब पी के जांगे चा और उनका टिफिन पैक करणा है। तो पहली रोटी काढ दी थी मन्नै गां की, पर ये चा बिस्कुट दे दिए थे बुढ़ानिया साहब दी और उनका टिफिन हो गया था त्यार। तो चा पीवेंगे और चा चू पी के ना चाल पड़े थे बुढ़ानिया साहब अपनी ड्यूटी पे। और इनका जाया पाछै अपना चा पीण का होगा नंबर। और धुंध थोड़ी थोड़ी खुल गई थी, लाग्गै है घाम काढैगा। तो सवेरे उठी जद बहुत ज़्यादा धुंध थी, इब घणा ही फर्क मुँह हो गया था। तो चाल पड़े थे ड्यूटी पे और बालक भीतर ही थे, बाहर कोन लिकड़े थे क्योंकि जाडा है। इनर इनर पहर रहे थे, रात नै कपड़े काढ के सोवां जर्सी जर्सी, तो इनर ही पहर रहे थे। तो या देख लो इब धुंध का नज़ारा, लेकिन घाम लिकड़ैगा। भीतर जाके अभी पीवांगे चा। तो मन्नै बणा ली थी मेरी एक कुप्पी चा और बालकां नै सवेरे पहले चला लिया था टीवी। ये लाग गए थे टीवी देखण। जाड्डा का मजा बालक ले रहे हैं। बाहर न्यू सोचो, बाहर तो लिकड़न कोन दे, अपना बैठ के आराम तै टीवी देखां। तो मन्नै अपना बिस्कुटां गेल ले ली थी चा और 9:30 बज गए थे, 9:30 बजे गए थे बुढ़ानिया साहब ड्यूटी पे। अर इब अनाया और आरव दोनों नहा लिए थे। और आरव सूर्य ती जल्दी आया, हीटर चलाए राख्या आज क्योंकि जाडा है। और इब घाम भी लिकड़ गया था। दिन में घाम काढ दे है राम, सवेरे देखा जद तो लाग्गै कोनी, बाकी घाम लिकड़्या हो है। तो अनाया नै दे दिया था सूर्य देवता ते जल, और सूर्य देवता ते दिया, पाछै दे के आई या बेलपत्र में। आरव इसतै पहले नहा लिया था, उसनै पहले दे लिया। और इब खेलैंगे, के करैंगे ये जाणै। और मन्नै लगाणा है पोचा, पोचा लगाया कोनी आज। ये उठा लिया था आरव अपनी बैट बॉल। और इब ये कपड़े काल धोए थे, उतने ही मैले फेर हो गए हैं, तो ये मशीन में गेर के आऊँगी कपड़े। और कपड़े गेर के आ पाछै लगा दिया था मन्नै पोचा, बेडशीट सारी ठीक कर दी थी। अनाया नै चला लिया था अपना टीवी, या देखण लागी थी कार्टून, और आरव करै था अपना स्कूल का काम। टीवी टावी देख्या पाछै फिर हमनै बणाई म्हारी रोटी, और रोटी खा के ना गां ते दे के आए रोटी, और फिर चाल पड़ी थी मैं डिस्पेंसरी खातर। तो ये रास्ते में आड़ै हैं लुहार, जो गामां में सौदा मिलै है वो ये सारा धरी राखै हैं। और या रास्ते में देखी मन्नै क्रिकेट की ट्रॉफी, नाम तो ध्यान कोनी इसका, देख्या पाछे आवैगा, के था यो, हाँ, WPL, women prime league. और इसे में बैठी थी कोई क्रिकेटर लेडीज थी। आरव तै या पाछे बताई, तो आरव रोवै वो करै, बोल, "मम्मा, मुझे भी साथ ले जाते, मुझे देखना था।" मखा, "भाई, या मेरे साथ साथ, बस का साथ साथ चलदी आई है।" जाम लाग रहा था अच्छा, अर या गाड़ी धोरै ही चल रही थी। इसकी वीडियो बनाऊँ थी जद मखा हंसते हुए थी, कोई महिला खिलाड़ी, भाई छोरी थी, अर या ट्रॉफी गाड़ी के ऊपर धर राखी थी, इसमें चार पांच जने बैठे थे। सारा या गाड़ी कोई आगे कोई पीछे नुए चलदी आवै थी। छोरा का बड़ा धोखा लग गया कि मम्मी एकली देख आई, मैं रह गया। क्रिकेट का जुनून सवार है भाई उस पर। हाँ, आया पाछा कपड़े तार लिए थे मन्ने, और फिर आके बनाई थी चा। 4 बज गए थे आई जद, चा बना के मन्ने पी चा, और आरव और खेले। फिर शाम का हो गया था टेम, मन्ने धर दिया था दूध ताता, और आज सब्जी बच रही है सवेरे आली, तो ये बनाऊँगी चटनी। धनिया है, मेथी, उनकी चटनी बनाऊँगी। मैं ठा ल्याई थी बॉल आरव की, कोन खेलण द्यूँ, बाकी आरव बैट बॉल छोड़े नहीं। तो धनिया लिया था मन्ने दो, लहसुन छोल लिया था अपना, और पाँच छः ले ली थी हरी मिर्च, इसमें नमक और जीरा गेर दिया था, थोड़ा सा धनिया गेर दिया था पिस्योड़ा। तो दही था कोनी, दही का वो करण खातर मन्ने गेरया इसमें एक टमाटर। दही होवै तो दही गेरूँ, टमाटर कोन गेरूँ, बाकी दही कोन था ज्यातै एक टमाटर गेरना पड़ा। और चटनी बन के होगी थी तैयार। ये शाम के बज गए थे 5:30। मंदिर की लाइट ऑन कर दी थी, कपड़े सूखे नहीं थे, सिले थे तो बेड पर दिए थे सुखा। अर या नया कबाड़ा करी राखा है, ये तकिए उतार उतार के नीचे गेर दिए थे सारे। कुइयां के में खंडाइए राखा है। उरले कमरे में देखूँ तो आके इसमें बेड पर कबाड़ा मचा के धर राखा है। या नहीं रुका 1 मिनट, एक कानी तै ठा के आऊँ तो दूसरी बल गेर दे, अर दूसरी बल तै ठाऊँ तो परे नै और खंडाया हुआ है। ये 5:45 हो गए थे और लाइट जलाने का हो गया था टेम, मैंने जला दी थी लाइट। और या है इस कॉलोनी की बच्चा पार्टी, अनाया चलावै थी साइकिल और अपने बैट बॉल लेके हो रहे हैं खड़े, ये भी खेलेंगे बैट बॉल। यो एक कान्हा है छोटा वाला, सारा दिन यो भी बड़े कबाड़े करी जा है, पूरा दिन खेला है। भीतर आके न मन्ने समटाया वो सारा सौदा, अनाया ने बेड पर खंडा राखा था वो, कुइयां के में गेरी राखा है। और फिर धोए थे बर्तन जो चा चू पी थी उनके, और दूध ताता दिया था कर। और ये शाम हो गई थी और 6:30, 6:45 का टेम हो गया था। और बालकां ने चला राखा था नाइट मैच क्रिकेट का। दिन में बालक पढ़, जाडा हो जाऊँ, कोन लिकड़न दे, इस टेम थोड़ा खेल ले, लाइट जलती रह कॉलोनी में। तो मन्ने चून ओसणन खातर धर लिया था अपना पानी गरम और चून लिया था ओसण, इब बनाऊँगी रोटी। बालक खेले हैं बाहरे, बोलूँ थी आए नहीं, तो इब रोटी गई थी अपनी बन, अर या चटनी तैयार हो रही थी साथ में, और सवेरे आली मशरूम की सब्जी है। तो बज गए हैं 7:15, इब बोल के ल्याऊँगी उनने। और बोलण जा थी जद्दे भीतर आ गए, क्योंकि सारे बालक चले गए थे आप आपका घर ने, और इनने भी आणा पड़ा। इनकी आदत है सब तै पाछे घर ने बड़ना, सब तै पहले नू कोन कह हम घर ने जावां, हाँ दूसरे ये कह देंगे, बाकी आरव तो कहवै नहीं है कि मैं घर ने जाऊँ। तो ये रोटी खा पी के धो लिए थे बर्तन, और इब या मेथी ल्या राखी थी, इसने करूँगी मैं साफ। तड़का बनाने की सलाह है मेथी और आलू के परांठे। तो इब या अनाया फिर वो ये काम कर रही है भाई, इसने भी वो कर राख्या है, यो स्टॉल था यो बिछा लिया बेड पे, और कम्बल तकिए ठा लिया सारे कमरे के, सारे इकट्ठे कर लिए कूण में। पहले तो इनके ऊपर नाची से, अरे भी यो काढ़ लिया है वो, जाडा गया था वो, मन्ने चला दिया था हीटर, और अनाया आपका मार्कर ले बेड पर काम करण लग गई थी, और मैं मेथी साफ करूँगी। और मन्ने मेथी साफ कर दी देख के अनाया भी नीचे आ गई थी, और जराब राखी थी काढ़, मखा जराब पहर ले, तो जराब तो पहरी कोनी आगली ने, टोपा पहरी खड़ी है। और ये 8:30 बज गए थे, 8 बजे रोटी खा पी ली थी हमने, बर्तन बर्तन धो लिए थे, क्योंकि जाडा बहुत हो है। और हमको शहरा की ढाल चाला ना भाई, गामां आले वे हाँ अपने बखत तै रोटी खानी, और पाछे आराम तै सोवो बेशक चाहे 10-11 बजे हैं, लेकिन रोटी बखत तै खा लिया हाँ। तो 9:30 बज गए थे, मंदिर का लगा लाइट बंद करके ला दिया था पर्दा, और बालक देखें थे टीवी, थोड़ी देर देखेंगे टीवी। और पाछे बुढ़ानिया साहब आ गए थे, रोटी इनने भी खा पी ली थी और सोण का गया था टाइम हो। इब सोवांगे। और भाई, हरियाणवी व्लॉग बढ़िया लग गया हो तो लाइक, सब्सक्राइब और शेयर कर दियो भाई। बाकी जाडा हो रहा है, आज की सारया ने राम राम।